सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 2024 के गणतंत्र दिवस परेड में खाली महिला हो सका थन शामिल। कर्नाटक में चुनाव 10 मई के होयत, आज से चुनाव प्रचार हो जाए बंद। दिल्ली के मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल के आवास पर 171 करोड़ खर्च कैल गेल ऐसन कह रहा है कांग्रेस। उच्चतर माध्यमिक स्कूल में क्षेत्रीय भाषा के रिक्ति निकालल गेल है। मैथिली के 97, भोजपुरी के 4 त मगही के खाली एगो शिक्षक के पद है रिक्त। अमरनाथ गुफा में पूर्ण रूप से प्रकट होलन बाबा बर्फानी। मणिपुर में कर्फ्यू में ढील का देल गेल, फिर से हिंसा भड़क उठल। आनंद मोहन के रिहाई के खिलाफ आज सुप्रीम कोर्ट में होए सुनवाई। उत्तर प्रदेश में पीएफआई पर कसल गेल शिकंजा, कैकन आदमी के कैल गेल गिरफ्तार। पुलवामा में 6 किलो विस्फोटक पुलिस कैलक बरामद। केरल के मल्लमपुर में हाउस नाव पलटे से 21 गो पर्यटक के दर्दनाक मौत हो गई। आव के खोज है जारी। आज केरल के मुख्यमंत्री घटना स्थल पर खुद जयतन। रूस में विजय दिवस लेल रिहर्सल शुरू। यूक्रेन रूस के हाइपोसोनिक मिसाइल गिरावे के कैलक दावा। दक्षिण पेरू में सोना के खदान में आग लगे से 27 आदमी के है मौत के खबर। अमेरिका के टेक्सास में मरे वाला के संख्या 8 हो गया। दक्षिण कोरिया और जापान शिखर सम्मेलन के कैलन आयोजन। आईआईएम बोध गया के 5वां दीक्षांत समारोह में 199 लैकन के देल गेल डिग्री। महाराष्ट्र के एगो युवा सिद्धार्थ बोध गया के ऊंचगर पानी टंकी पर चढ़ के आत्महत्या के दे रहल हल धमकी। मानपुर गया में बालू खनन से बनल गड्ढा में डूबे से 3 गो लैकन के हो गेल मौत। बोरिंग करे के दौरान फतेहपुर के सलैया कला में हाई वोल्टेज तार के चपेट में आवे से 2 गो भाई कपिल और राहुल के हो गेल मौत। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में Gujarat Titans Lucknow Super Giants के ता सनराइजर हैदराबाद राजस्थान रॉयल के हरा दिला। शबोल के जितलन मैड्रिड ओपन। जेरेलिवी लाल रिनुंगा एशियाई भारोत्तोलन में जितलन रजत पदक। उन्हें पहलवान आज भी जंतर मंतर पर अपन मांग के लेके अड़ल हत। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि आज से 48 घंटा तक चल सका है तेज हवा। मौसम विभाग ये भी कहलक है कि कैकन राज्य में 4-5 दिन बरस सका है पानी। चली चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।